अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। इ'नें प्हाड़ें च, इ'नें देवदारें च इक माह्नू इक्कला गा करदा। कोई प्रीत निं छोड़ेओ भाशा कन्नै, एह् माह्नुएं गी समझा करदा। कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च दोस्तो, तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते सभनें थमां पैह्लें मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, पिच्छे हरे भरे जेह्ड़े प्हाड़ ते खूबसूरत देवदार दिक्खियै तुस समझियो कि अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक जेह्ड़ा कोई पर्यटन स्थल गै ऐ। खास करियै पर्यटन स्थल ऐ साढ़े जम्मू दा पत्नीटाप। आओ, अज्ज पत्नीटाप दी खूबसूरती, इत्थूं दी संस्कृति ते इत्थूं दी सभ्यता ते भाशा थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, जम्मू सूबे दा इकलौता विकसत सैर सपाटे आह्ला जेह्ड़ा थाह्र ऐ, ओह् ऐ पत्नीटाप। अज्ज अस बी पत्नीटाप च आए आं, क्योंकि भार गर्मी जून म्हीने दा, जेह्ड़ा मई जून दा चला करदा, ओह्दे बिच खास करियै अस दिक्खा करने आं भई 45 डिग्री दा टार्चर जम्मू च होआ करदा। पर मते सारे लोक जेह्ड़े न, जम्मू दे लागे बागे दा सारे चलियै साढ़े पत्नीटाप औंदे न और पत्नीटाप आइयै इत्थै सैर सपाटा करी मते सारे बच्चें दे खेढने बास्तै बी इत्थै थाह्र बने दा। ते होर जेह्ड़े बड्डे बड्डे, अस दिक्खने आं पद्धर मदान न, उत्थै बेहियै मनोरंजन दा साधन करदे न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते जानने आं किन्ना इ'नेंगी आनंद औंदा इ'नें थाह्रें च। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ सतपाल ऐ जी। सतपाल जी, इकलौता स्हेई मैह्ने च दिक्खेआ जा, धार्मिक स्थान ते बथ्हेरे न, पर विकसत जेह्ड़ा पर्यटन स्थल ऐ, ओह् ऐ पत्नीटाप। हां जी, हां जी। किन्ना अच्छा लगदा तुहानू इत्थै आइयै? इत्थै आने बाद बहुत अच्छा लगदा, लेकिन जेह्ड़े साढ़े रस्ते च ट्रैफिक ऐ, ज़्यादा होंदी ऐ, आने कन्नै काफ़ी प्रॉब्लम आंदी ऐ। हून जि'यां असें आए आं, कोई 2-2.5 घैंटे सानूं लग्गी गे इत्थै जाम च, पत्नीटाप पुजदे दा लग्गा लगे। जी। ओह्दे अग्गें फिर इत्थै एंट्री बगैरा जि'यां 35, 40, 50 रपेऽ लैंदे न, लेकिन अंदर जेह्ड़ी स्हूलत ओह् निं ऐ। जी। और रोड बगैरा जेह्ड़े थोह्ड़े खराब न। जी। हां जी। अज्ज अस दिक्खने आं भई कश्मीर आह्ली भेखी जां हिमाचल दे बिच मते सारे टूरिस्ट जम्मू दे जंदे न, पर लाग्गै जम्मू दा एह् थाह्र ऐ, इत्थै जिसलै आइयै ओह् सकून निं मिलै, जाम दा निजात निं मिलै, ते अद्धी ध्याड़ी थुआढ़ी चली जंदी, जेह्ड़ी दो छुट्टियां होंदियां, ओह् बी खत्म होई जंदियां। ओह्दे बारे च केह् मंग रक्खना चांह्दे ओ तुस सरकार कोला? अस ते सरकार गी आखना कि इन्ना पर्यटक, मतलब, इत्थै टूरिस्ट बगैरा इत्थै आंदे न, कोई बाह्र दे बी आंदे न, जम्मू दे आंदे न ते बाह्र दे बड़े आंदे न, ते जेह्ड़ा टाइम दी, मतलब, काफ़ी क्लोज होंदा साढ़े कोल, ते जेह्ड़े रोड बगैरा थोह्ड़े चौड़े होने चाहिदे, खु'ल्ले होने चाहिदे, ट्रैफिक दा जेह्ड़ा ठीक सिस्टम होना चाहिदा। इत्थै आने बाद कोई ऐसा सिस्टम होना चाहिदा कि बंदा आने बाद खुश होना चाहिदा। जि'यां झूले बगैरा न जां होर बी कोई साधन बैठने दी जगह, ओह् साफ होनी चाहिदी ऐ। जी दोस्तो, बिल्कुल सच्च गला करदे न। अस बी जिसलै आवा करदे हे, कम से कम 1.5-2 घैंटा साढ़ा जाम कन्नै भज्जेआ, पर अस चाह्न्ने आं लोक इत्थै औन, थोह्ड़े सुख चैन दा वक्त जेह्ड़ा ऐ, अपनी पूरी दिनचर्या जेह्ड़ी अपने शैह्रा च रेहियै व्यस्त रौंह्दे न, पर थोह्ड़ा सकून दे पल जिसलै ओह् लैंदे न, उ'नें इत्थै दिक्कत होंदी ऐ। में उम्मीद करना कि सरकार इस बक्खी थोह्ड़ा ज़्यादा ध्यान देऐ, लोकें गी होर विकास करै। भाई जी, केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ पवन शर्मा जी। पवन जी, केह्ड़ी जगह आए ओ? सर, अस आए दे आं दमाने दा। दमाने दा आए ओ? हां जी, हां जी। दमाने दी ओह् भार गर्मी, हां जी, हां जी। इत्थूं दा जेह्ड़ा देवदारें दे बूह्टें बिच बेहियै, हां जी। किन्ना सकून मिला करदा? नेईं, अच्छा लग्गा दा ऐ। चलो कि एल्लै जि'यां गर्मी दा सीजन होंदा, जून जुलाई दा म्हीना, ते गर्मी होंदी, लाइट दी बी प्रॉब्लम होंदी ऐ, ते कन्नै एल्लै चलो छुट्टियां दा टाइम होंदा, ते अपना फैमिली कन्नै, चलो बच्चें कन्नै सैटरडे संडे थोह्ड़ा बंदा चलो इंजॉय करी आंदा, होर केह् ऐ। जी, अज्ज कनेहा स्हेई होआ करदा हून इत्थै जेह्ड़ी? ठीक ऐ, लेकिन इन्ना ठंडा मौसम निं ऐ जिन्ना सोचियै आए हे, लेकिन ठीक ऐ कि नार्मल, मतलब कि उद्धरा कोला, जम्मू कोला थोह्ड़ा इद्धर ठीक ऐ, मतलब फर्क ऐ, अच्छा ऐ। बिल्कुल, थोह्ड़ा ते फर्क ऐ। इक बच्ची बैठी दी, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करने। बच्ची, केह् नांऽ ऐ तेरा? श्रेया शर्मा। श्रेया, तुस केह्ड़ी जगह आए ओ? जम्मू तलाब तिल्लो। जम्मू तलाब तिल्लो दा आए ओ। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चांह्दे भई बच्चें दे इत्थै दिक्खा ने भई अम्यूज़मेंट पार्क जेह्ड़ा बच्चें बास्तै बने दा, झूटे झाटे लैने दा मजा आवा करदा? हाँ, ठीक है, राइड्स हैं, एंजॉयमेंट है, सब कुछ है। एंजॉयमेंट है? हाँ जी। ते खाने पीने बी किश लभदा जां उद्धर आह्ली भेखी? नहीं है वो भी, बट अपनी अपनी चॉइस है सबकी। अपनी अपनी चॉइस है। ठीक है, सब कुछ अच्छा है। अच्छा। हाँ जी। किश होर पर्यटक बैठे दे न, ओह् खास करियै इक देवदार दा बूह्टा, ओह्दे पर झूले लै करदे न। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? शक्ति शर्मा। शक्ति जी, आखदे भई गर्मी घर जिसलै होंदी ऐ बड़ी, ते दमाकै बी चढ़दी केईं बारी। घरा दे माह्नुएं कन्नै केईं बारी खुंदक निकलदी ऐ, पर इत्थै आइयै केह् मसूस होंदा? खुंदक घर रेही जंदी जां कन्नै औंदी ऐ? नेईं, खुंदक रेही जंदी घर, इद्धर बड़ा अच्छा लगदा आइयै। बड़ा अच्छा लगदा। हां, रोज गै मन करदा इत्थै गै र'वै। शांति ऐ एकदम। शांति थुआढ़े इद्धर औने कन्नै ऐ जां उत्थै घर बी कदें शांति होंदी ऐ? नेईं, घर बी ठीक ऐ, घर ही रौह्ना ज्यादा टाइम, नेईं? ज्यादा टाइम रौह्ना। भाई, बिच्चे बारे इत्थै औना होऐ ते मन ताजा होई जंदा ते फिर घर बी शांति रौंह्दी ऐ। हां, ओह् ते है ही ऐ। नेईं, घर बी ठीक ऐ, इत्थै बी ठीक ऐ। इत्थै बी ठीक ऐ। इक चीज होर अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, भई अज्ज महिला सशक्तिकरण बास्तै सरकार जेह्ड़ा बड़ा अच्छा कदम चुक्का करदी ऐ, तुस केह् आखना चांह्दे ओ कि अज्ज महिला गी पूरी सशक्तिकरण दा मौका मिला करदा जां फर्क ऐ कोई? पता निं हून। पता निं, अजें तगर तुहानू निं पता लग्गेआ। इक होर महिला बैठी दी ऐ, थुआढ़ा केह् नांऽ जी? मीनाक्षी शर्मा। मीनाक्षी जी, इ'यै गल्ल अगर थुआढ़े कोला पुच्छी जा कि महिला गी जेह्ड़ा अज्ज मौका मिला करदा, उत्थान मिला करदा, शिक्षा दे बिच महिला जेह्ड़ियां ओह् पुरुशें कोला ज्यादा अव्वल नंबर लै करदियां। हां। ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे, भई सरकार बी पूरा कदम चुक्का करदी? हां, पैह्लें कोला ते बड़ा ज़्यादा गै फर्क ऐ। पैह्लें ते जेह्ड़े महिला ऐ, उ'नेंगी बाह्र निकलने दा मौका बिल्कुल निं दित्ता जंदा हा। ते हून जेह्ड़ा ऐ, ते ओह् पैह्लें कोला थोह्ड़ा ज़्यादा फर्क ऐ, बड़ा ज़्यादा फर्क ऐ। आने आह्ले टाइम पर होर ज़्यादा होएगा। अज्ज ते अस दिक्खा करने भई सियासत च बी जेह्ड़ी महिला जा करदियां, अग्गें कुतै नौकरी पेशे दे बिच महिलाएं गी मौका मिलदा। अज्ज पिछले दिनें असैंबली इलैक्शन होई जां दूई साढ़ी पार्लियामेंट्री बी होई, ओह्दे कोला पैह्लें पंचायती ते कारपोरेशन दी इलैक्शन होई, ओह्दे च मती सारियां महिलाएं बड़ी चढ़ियै हिस्सा लेआ। क्या महिला जेह्ड़ियां न, ओह् जिसलै समाज सेवा दी कम्म करदियां, उ'नेंगी कोई रकावट ते निं औंदी जां बराबर बंदे कन्नै कंधा कन्नै कंधा मलाई? नेईं, अज्ज दे टाइम पर बराबर गै, मतलब, पुरुष दे और महिला इक, मतलब, बराबर चला दियां न। बिल्कुल। हां, और अग्गें बी चलने गै। अग्गें बी जाङन। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि अज्ज महिला जेह्ड़ी ऐ, ओह् पुरुशें कोला घट्ट निं। अज्ज ज्हाज दिक्खो, ओह् बी औरतां बी उड़ा करदियां, बंदे बी उड़ा करदे न, बंदे कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै चला करदे न। होर पत्नीटाप दी सैर करने, होर किश लभदा, होर माह्नुएं कन्नै गल्ल कत्थ करियै इस इलाके दी खूबसूरती थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना। दोस्तो, पत्नीटाप दे बिच सैर सपाटे दी ते जगह ऐ, पर बच्चें दे मनोरंजन वास्तै अस दिक्खा करने आं, एह् चिल्ड्रन पार्क जेह्ड़ा अम्यूज़मेंट पार्क ऐ, इत्थै एह् झूले बी लग्गे दे न, किश पानी आह्ली खेढां बी हैन और किश बड्डे झूले बी हैन। बच्चे इत्थै आइयै खास करियै मां प्यो गी तंग निं करदे, अपना मनोरंजन भरपूर करदे न। एह् बी इक जेह्ड़ा इत्थूं दी पत्नीटाप दी सुंदरता दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, पत्नीटाप दे चिल्ड्रन पार्क कोल इक बौली दिक्खी ऐ, कुदरती जेह्ड़ा चश्मा ऐ, उत्थूं दा पानी बड़ा स्वच्छ ऐ। कुछ माह्नू जेह्ड़े पानी पिया करदे हे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? मैं अशोक वर्मा जम्मू तो बोल रहा जी। ते मैं ते सारा 5-6 दिन हो गए मैनू सारा जे भद्रवाह वगैरह मैं हर जगह गया, मगर बड़ा जितना दी मैं बौली च पानी पीता, बहुत आनंद है, बहुत अच्छी बौली है, बहुत ही मजा आ गया पानी पीने दा मेरा। जेह्ड़ी 20 रपेऽ खर्चियै बोतल लैनी, ओह्दा सोआद ऐ जां एह्दा? उस तो बहुत अच्छा इसदा स्वाद आया है। बिल्कुल भी, जेह्ड़े 20 रपेऽ खर्च के पानी पीना, ओह्दे नालों कई गुणा बहुत ओह् खाल्ली आनंद। मिनरल नांऽ दा? नांऽ दा मिनरल ऐ, पर ओह्दे बिच है कुछ नहीं। जेह्ड़े एहो जिहियां कुदरती बौलियें बिच पानी ऐ, ओह्दे नाल ते कोई रीस ही नहीं है। बिल्कुल दोस्तो, इक होर माह्नू खड़ोते दे न जेह्ड़े इत्थै दुकान करदे न, उं'दे कन्नै बी गल्ल-कत्थ करने। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ जी अशोक कुमार, अस इत्थूं दे लोकल न। जी। ते इत्थै ध्याड़ी श्याड़ी लान्ने आं अपने। जी। और इत्थूं दे असें सारे भ्राएं मिलियै, इत्थै इक छोटा जेहा पानी होंदा हा ते असें मिली जुलियै कोई 2008 च असें एह् जेह्ड़ी बौली बनाई ऐ। अज्ज कोई बी जेह्ड़े बेचारे स्कूल आवा दे, लोकल आवा दे जेह्ड़े बेचारे घूमने गी, और पूरे पत्नीटॉप च पानी दी बहुत खस्ता हालत ऐ। जी। और एह् बौली बनाई दी ऐ और इत्थै दे जेह्ड़ा बी आंदा और बड़े आनंद कन्नै ठंडा पानी लैंदा इद्धर। मते सारे लोक जेह्ड़े न उप्पर जंदे न, उप्पर ते ओह् लफाफे, बोतलां जेह्ड़ा पानी आह्लियां मिलदियां ते बाद च ओह् बोतलां अस दिक्खने भई थाएं-थाएं बिखरी दियां होंदियां, ओह्दे कन्नै इन्वायरनमेंट गी बी बड़ा फर्क पौंदा। बिल्कुल। पर जेह्ड़ा कुदरती पानी ऐ, एह् इक्कै जगह च जां होर बी कुतै पत्नीटॉप च ऐ? एह् पत्नीटॉप च इत्थै ना, एह् अपने चिल्ड्रन पार्क इक्को जगह ऐ। बाकी इ'यां नैचुरल हैन, मगर दूर-दूर न, बाकी मेन पत्नीटॉप च इक्को जगह। जी। हां। इक होर थुआढ़े कोला अस गल्ल पुच्छना चाह्न्ने आं भई, खास करियै जिसलै बी कोई यात्रु जां टूरिस्ट जिसलै औंदा ऐ, जी। थुआढ़े कन्नै ते गल्ल-कत्थ करदा होना, जी, जी। ते किन्ना ओह् खुश होंदा? क्या उन्नी डेवलपमेंट है इत्थै जेह्ड़ा लोक आखदे? नेईं, पत्नीटॉप च दिक्खो, एह् नैचुरल जेह्ड़े ओह् भगवान दी दया कन्नै जेह्ड़े देआर दे बूह्टे हैन, उं'दी छावां ऐ। बाकी डेवलपमेंट इत्थै हून दिक्खो, तुस बी अगर पूरे पत्नीटॉप चक्कर ला दे, आपें लब्भा दी कि डेवलपमेंट दा इत्थै नांऽ नशान निं ऐ। शिड़कें दी हालत दिक्खो, पानी दी हालत दिक्खो, एह् 2 म्हीने दा सीजन होंदा ऐ इत्थै। ते एह् अस थुआढ़े मीडिया दे थ्रू एह्, क्योंकि गवर्नर तक बी एह् गल्ल पुज्जना चाहिदी कि पत्नीटॉप इक मेन स्टेशन ऐ और इत्थूं ज़्यादा कोला ज़्यादा एह्दा ध्यान होना चाहिदा। बिल्कुल दोस्तो, जम्मू सूबे दा इकलौता जेह्ड़ा पर्यटन स्थल में मन्नना, जित्थै लोक मुख्यतः जम्मू दे इलाके, दूर-दूर दे इलाके थमां छड्डियै बाह्रा दे बी जेह्ड़े टूरिस्ट न, ओह् इत्थै औंदे न। पर विकास दे नांऽ पर अगर कोई गल्ल कीती जा ते लोक आपूं अपनी जबानी दस्सा करदे न। साढ़ा कैमरा ते सच्च बोलदा, ओह्दे कन्नै अस झूठ निं दिक्खी सकदे। जो लब्भग ओह् थुआढ़े सामनै होना। हून होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाना। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, जम्मू दा पर्यटन स्थल ऐ साढ़ा, खास करियै पत्नीटॉप। पर अज्ज अस इत्थै दिक्खा करने आं, परिधान जेह्ड़े न, ओह् कश्मीरी पैह्ने जा करदे न। छोटे-छोटे बच्चे न, कश्मीरी भेशभूशा दे बिच इत्थै आइयै आखदे भई संस्कृति कोई बी होऐ, उसी अपनाना चाहिदा। एह् बच्चे जेह्ड़े न, कश्मीरी संस्कृति अपना करदे न। पर इक सिक्ख में इ'नेंगी जरूर देना चांह्दा, इं'दे मां-प्यो गी आखङ, परिधान भामें कश्मीरी पाओ, पर बच्चें गी डोगरी बोलना जरूर सखाओ, क्योंकि अस डोगरे आं। इक खुआन बी ऐ, आखदे, "मना दे बुआल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा।" में इं'दे मां-प्यो गी जरूर आखङ कि बच्चें गी परिधान भामें तुस कश्मीरी पाओ, भामें पंजाबी पाओ जां बंगाली पाओ, पर उं'दी जबान दे उप्पर मिट्ठी भाशा जेह्ड़ी साढ़ी मिश्री ते स्थुल भाशा ऐ, ओह् डोगरी जरूर औनी चाहिदी। एह् मेले दे रंग न, खास करियै जेह्ड़े पत्नीटॉप च अज्ज मेला गै समझी लैओ लग्गे दा, जेह्ड़े छुट्टियें दे बिच बच्चे बी आए दे, उं'दे अभिभावक बी आए दे न, ते होर बी बड़े सारे जेह्ड़े दर्शक इत्थै आवा करदे न, उं'दे बास्तै अज्ज एह् संस्कृति अस सांझा करा करने पत्नीटॉप दी। हून होर पत्नीटॉप दी सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, पत्नीटॉप पर्यटक स्थल दे कन्नै-कन्नै इक धार्मिक स्थान बी ऐ। ओह् धार्मिक स्थान ऐ बाबा करलाह दा, नाग देवते दा स्थान ऐ। लोकें दी मती सारी आस्था ऐ, बड़ी दूर दराज दा लोक आइयै इत्थै मत्था टेकियै बाबा कोला आशीर्वाद प्राप्त करदे न और अपने घर दी सुख समृद्धि दा वरदान करदे न। आओ, उस मंदर दे बिच मत्था टेकियै तुहानू बी ओह्दा आशीर्वाद दोआचै। आखदे इत्थै कोई बी मन्नत मंगो, ओह् पूरी होंदी ऐ। ते अस बी मन्नत मंगने आं कि मेरा प्रदेश जेह्ड़ा ऐ, ओह् सुख समृद्धि दी कामना वास्तै और मेरे देश दी सुख समृद्धि दी कामना अस बाबा करलाह कोला मंगने दा प्रयास करने आं। दोस्तो, मंदर दे अंदर मत्था टेकेआ, नाग देवता कोला आशीर्वाद लेआ। इत्थूं दे मुक्ख महंत जेह्ड़े न साढ़े सामने न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, केह् इतिहास ऐ बाबा करलाह दा, ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। पंडित जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ राजकुमार शर्मा ऐ जी। राजकुमार जी, बाबा करलाह आखदे भई जेह्ड़े दुखियारे चली औंदे न, है ते पर्यटन स्थल ऐ, पर इं'दी बजह कन्नै एह् धार्मिक स्थल बी खुआंदा। केह् निक्की जेही क्हानी कोई साढ़े चैनल दे? एह् मंदर इच्छाधारी नाग देवता दा मंदर ऐ। जी। इत्थै इच्छाधारी नाग देवता जेह्ड़े हे ब्रह्मचारी रूप च प्रकट होए दे न। इस आस्तै लेडीज लोक अंदर निं जांदे न इत्थै। ओह् बाबा ब्रह्मचारी जी ने इत्थै कोई 22 साल तपस्या कीती दी ऐ शेष नाग जी दी, जिंदा नांऽ बाबा गवाह च लिखा दा ऐ बाह्र। तपस्या करने बाद फिर पिंडी रूप च बराजमान होए दे न। इत्थै काफी दूरै दूरै लोक आंदे न, लंगर लांदे न, अपने मन्नतां पूरियां करदे न। केह् मुख्यतः केह् मन्नत जेह्ड़े न जो ज्यादातर लोक मंगदे? अपनी शरधा दे अनुसार कोई बी मन्नत ऐ, जेह्ड़ी मन्नत मंगन उ'ऐ पूरी होंदी ऐ इत्थै। केईं बे-औलाद लोक औंदे न ते जिसलै ओह् बच्चा उं'दे घर होंदा ते ओह्दे नांऽ दा बी कोई इत्थै छिल्ला बक्करा? हां, बिल्कुल, बिल्कुल, भिड्डू चाढ़दे न, ओह् अपनी शरधा दे अनुसार ऐ। कोई भिड्डू सुखदा ऐ, कोई नाग सुखदा ऐ, कोई लंगर सुखदा ऐ, ओह् अपनी शरधा दे अनुसार करदे न लोक। जी। हां जी। इक चीज होर ऐ कि खास करियै अस दिक्खने आं भई पर्यटक जेह्ड़े न दूर दराज दे लोकें दे औंदे न, ओह् इस पवित्र स्थान दे उप्पर आइयै केईं लोक दारू दा इस्तेमाल करदे न, नाग देवता ओह्दे कन्नै रुष्ट निं होंदे? हां, बिल्कुल, बिल्कुल। इत्थै दारू दा बिल्कुल इस्तेमाल निं होंदा, लेकिन किश बिच लोक होंदे न ऐसे कि भाई दारू लाइयै ते मत्था टेकदे न। ओह् अपने सैर करने आए दे होंदे, मजा मनाने आए दे होंदे, फ्ही आई जंदे, मत्था टेकी जंदे न ओह्। लेकिन अस उ'नेंगी अंदर निं बड़ना दिन्ने आं, बाह्रों मत्था बाबा दी तरफा दा क्या उ'नेंगी कोई कोप लगदा ऐ? लगदा होना सर, सनांदे निं हैन, लेकिन लगदा ऐ। इक दो चार ऐतबार पैह्लें होएआ, इक बंदे गी प्रॉब्लम बनी सी इत्थै गै। में उसी समझाया, "तूं शराब पी अंदर निं जा।" ओह् जबरदस्ती चली गेआ, आंदे गै उत्थै उसी बाह्र उसी प्रॉब्लम बनी ऐ। ओह्दे बाद उसने थोह्ड़ा कोई 2 घैंटे लग्गे उसी सैटिंग करने, ओह्दे बाद थोह्ड़ा सैट्ट होएआ सर। इक चीज होर ऐ कि थुआढ़ा एह् जेह्ड़ा देवस्थान ऐ, इसगी जोड़ेआ जा करदा सड़क संपर्क कन्नै सुद्धमहादेव कन्नै। आखदे नागें दी ते बाबा भोले दी ओह् कंठ दे उप्पर वास करदे न नाग देवता। एह् नाग रूप च न, इच्छाधारी न, पर जेह्ड़ा बाबा भोले कन्नै इं'दा संपर्क होग ते क्या जेह्ड़े शरधालु न उं'दा इद्धरै कोई लिंक बनग? अच्छा। एह् बाबा भोले जी दा गै रूप ऐ। जेह्ड़े बाबा भोले दे गल बिच नाग हे, उ'ऐ नाग न एह्। हां, उं'दा गै रूप ऐ। जेह्ड़ा एह् रस्ता बनना, ओह्दे कन्नै तुस केह् समझदे ओ भई इत्थूं यात्रुएं गी सुविधा मिलग? 100%। जेह्ड़ा यात्रु इत्थै आग, ओह् सुद्धमहादेव जाग। जेह्ड़ा यात्रु सुद्धमहादेव जाग, ओह् उत्थै 100% आग। इस रोड दी असें प्रॉब्लम आवा दी ऐ। असें काफी दो चार बार पैह्लें बी असें आखेआ, जेह्ड़ा कोई मिनिस्टर आंदा, ओह्दे कोल अस इ'यै डिमांड रक्खने पैह्लें कि पत्नीटाप गी सुद्धमहादेव कन्नै जोड़ेआ जा। किन्ना सड़क संपर्क जेह्ड़ा अजें तकर ओह् त्यार होई चुकेआ ऐ? गली टाप तक रोड आए दा ऐ ते अगर करना लगन ते 6 किलोमीटर रोड ऐ ओह्दा गली कोला इस साइड करने आस्तै 6 किलोमीटर ऐ, सर्वे होए दा। उ'नें, में परसों बी जेई साह्ब कन्नै गल्ल कीती, शर्मा जेई साह्ब सुद्धमहादेव दे, उ'नें आखेआ कि जेह्ड़ा में सर्वे कीते दा ऐ, एह् 100% पूरा होई जाग। बिल्कुल दोस्तो, अस बी इ'यै मुराद रक्खने आं कि बाबा भोले दा ते खास करियै एह् शेषनाग रूप इच्छाधारी नाग देवता न, इं'दा आपूं बिच संपर्क होऐ। जेह्ड़े लोक सुद्धमहादेव औन, ओह् करलाह देवते दे बी दर्शन करन, और जेह्ड़े करलाह देवते दा दर्शन करन औन, ओह् सुद्धमहादेव बाबा भोले दी धरती बी जाइयै नतमस्तक होइयै ते अपने घर दी सुख समृद्धि दा वरदान मंगी सकदे न। ते अज्ज पत्नीटाप करलाह दे इलाके दी संस्कृति अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं। होर इत्थूं दे इलाके दे बिच अस कोशश करने आं किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, दूर दराज दा शरधालु जेह्ड़े न, बाबा करलाह दा आइयै नतमस्तक होंदे न। किश शरधालु न जिनें इत्थै खास करियै बाबा जी दे प्रसाद चढ़ा करदे न, लंगर लाए दा, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करना ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? नरेश सैगल। नरेश जी, किन्नी आस्था ऐ बाबा पर थुआढ़ी? असें बड़ी ऐ, असें हून 30-32 साल होई इत्थै असें आंदे। हां जी। ते साढ़े बड़ी जेह्ड़ी अस मनोकामना करदे आं, ओह् पूरी होई जंदी साढ़ी एह्दे च। ते खास करियै मुख्यतः पैह्ली केह् मंग ही जेह्ड़ी पूरी होई जेह्दे कन्नै आस्था बनी? असें बस इ'यै ही मंग, साढ़े बच्चे ठीक ठाक, साढ़ा परिवार ठीक ठाक र'वै, कि साढ़े अग्गें बच्चें दियां कामनां पूरियां होन, पढ़ाइयां शढ़ाइयां चलदियां रौह्न, ते बच्चें दियां जेह्ड़े अग्गें पढ़ाई ठीक ठाक, इं'दे अपने घर-बार अपने ठीक ठाक इं'दे बस। कदें एह् बी कामना कीती कि नूंह् अच्छी देआं बाबा, कोई गोड्डे बी बाबा, एह् पुत्त इक बच्चे गी नौकरियां शौकरियां, अजें टाइम आग ते ओह् बी पूरी होई जानियां साढ़ियां। ओह् बी पूरी होई ना, सब तो बड्डी मन्नत ओह् ऐ, ओह् कोई साढ़े बच्चे। ओह् ठीक अगर साढ़े बच्चे न, कुड़ियां, इं'दे जो घर आह्ले न, एह् ठीक ठाक सानूं लब्भी जाने ते बस हून नूंहां बी सानूं लब्भी जानियां। बगानियां जेह्ड़ियां नूंहां, बगानियां धियां होंदियां, ओह् बी घरा दियां धियां होंदियां, अगर मन्नेआ जा ते। हां, ते धियां ते बी कुसै दियां नूंहां ते नूंहां बी कुसै दियां धियां होंदियां। बिल्कुल सच्च गल्ल आखा। इक धी ऐ ते उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? ईशा सतमांगी। ईशा जी, तुस बी जम्मू दा आए ओ? हां जी। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां भई, खास करियै एह् पत्नीटॉप इलाका जेह्ड़ा ऐ, साढ़े जम्मू कोला मता दूर नेईं, कोई 100 किलोमीटर दी लगभग डिस्टेंस ऐ। सकून दी जिंदगी, दो पल जेह्ड़े न, अस पूरे दिना दी थकान कोला बचियै इत्थै औन्ने आं। क्या ओह् सकून दे पल मिलदे न इत्थै आइयै? हाँ, बिल्कुल। कैसा मसूस होआ करदा? बहुत अच्छा। वैदर बहुत अच्छा है। 45 डिग्री दा टार्चर अच्छा ऐ जां इत्थूं आह्ला सकून अच्छा ऐ? इत्थूं आह्ला। इत्थै आइयै क्या तुहानू लगदा कि जेह्ड़ा अस दिक्खने आं लोक रुट्टी बगैरा खा करदे न जां पानी पिया करदे न, बोतलां जेह्ड़ियां न ओह् कुतै स्हेई मैह्ने डस्टबिन च नेईं पांदे, उ'नें लोकें गी केह् सनेहा देना चांह्दे कि पर्यावरण गी बी खतरा ऐ? हाँ, वो तो बिल्कुल है। केह् सनेहा देगे ओह् लोकें गी? इ'यो कि अगर सफाई रक्खनी चाहिदी, उस बाहर चली जाओ, इन्नी सफाई है। इस पिछले हफ्ते नकोदर गेदे हे, उद्धर इन्नी सफाई दिक्खी ना असें, पर इद्धर ओह् चीज़ है नहीं। क्या साढ़े डोगरें दे बिच ओह्के संस्कार नहीं हैन जां कमी ऐ कोई, जां बाह्रा दे लोक आइयै गंद पांदे? दोनों इक्को, अगर ओह् डोगरे पांदे तां गै बाह्र आह्ले बी उ'नेंगी दिक्खियै उ'ऐ करदे। बिल्कुल सच्च गल्ल आखदे न दोस्तो, खास करियै एह् धार्मिक स्थान बी ऐ और कन्नै कन्नै एह् पर्यटन दा इक मुख्य केंद्र ऐ जम्मू दा। मते सारे लोक जेह्ड़े न औंदे न पानी आह्ली बोतलां पानी दे लेई जां खाने बास्तै जेह्ड़ियां डिस्पोजेबल प्लेटां न, खाना खाइयै डस्टबिन च निं पांदे, थां थां पर असें दिक्खेआ ओह् लोक ढेर ला करदे न। बाबा करलाह अग्गें अस बी इ'यै मुराद करने आं कि बाबा गै उं'दी सद्बुद्धि पा, जेह्ड़ा इस इलाके दे पर्यावरण गी बचाने बास्तै लोकें दी बुद्धि शुद्ध करन। हून खास करी पत्नीटॉप दी होर टोह् लैने, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने। दोस्तो, बाबा करलाह मंदर दे सन्मुख इक छोटा जेहा मंदरनुमा एह् जगह बनी दी ऐ, जित्थै लोक अपने संदेश जां अपनी मन्नत लिखियै ओह् बाबा दे इस मंदर दे नाग रूपी जेह्ड़ी एह् माला बनी दी ऐ, ओह्दे बिच परोंदे न और बाबा जी इं'दी एह् चिट्ठियां पढ़ियै उं'दी मुराद पूरी करदे न। और जिसलै मुराद पूरी होंदी ऐ ते कोई बाबे दा भंडारा सुखदा, कोई भिड्डू चढ़ांदा ते कोई मिट्ठा प्रसाद चढ़ाई इं'दी कामना पूरी होने दी खुशी दे बिच बाबा जी कोला आशीर्वाद प्राप्त करदे न। इक शरधालु न, इं'दे कोला पुच्छने आं। बजुर्ग जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? देवेंद्र नाथ। देवेंद्र नाथ जी, थुआढ़ी बी कोई मन्नत होई ऐ पूरी जेह्ड़ी बाबा जी? मन्नतां साढ़ियां सारियां पूरियां होइयां जी। इक चीज ऐ, जि'यां एह् चिट्ठी पाइयै तुसें कीती जां कोई अस दिक्खने लोक सुक्खन ब'नदे बी हैन, कपड़ा तिल्ला ब'न्नियै। ब'नदे न, धागा ब'नदे न। जी। कपड़ा ब'नदे न। जी। ओह् साल 6 म्हीने बाद पूरी पक्का होंदी ऐ, फ्ही ओह् खोलने पौंदी ऐ। फिर खोलने पौंदी? खोलने पौंदी। खोलने दी केह् विधि होंदी ऐ? कोई भंडारा करने पौंदा जां? एह् भंडारा दिंदे न। कोई गुआही साखी बी रक्खना पौंदा जां कल्ले बी अपने मन दे बिच कोई रक्खियै? मनै बिच बी होंदा ते गुआही बी रखदे न। गुआही बी रखदे न। हां। अगर पूरी नेईं करै, जेह्ड़ा मन्नत पूरी करने आह्ला, फिर गुआही दा नंबर औंदा। बिल्कुल दोस्तो, सच्च गल्ल आखदे न, अगर कुसै ने मन्नत मंगी ऐ ते ओह्दा इक कन्नै गुआही जरूर होंदा, क्योंकि अगर ओह् बंदा अपनी मन्नत पूरी होने दे बाद च मुकरै ते गुआही दा नंबर लगदा। जेह्ड़ा गुआही साखी होंदा, ओह् कन्नै लेइयै फिर उस मन्नत गी पूरा करदा ऐ। एह् बी इक आस्था दा प्रतीक थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून पत्नीटॉप इलाके दी होर खूबसूरती थुआढ़े तक निहार रही ऐ और इस इलाके दी खूबसूरती दे कन्नै कन्नै इत्थूं दा इतिहास बी थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, पत्नीटाप दे बिच दूर दराज दे अस दिक्खने पर्यटक आइयै अपना मनोरंजन करा करदे न, खास करियै चंद फुर्सत दे पल कड्ढियै ते अज्ज इत्थै सकून दी जिंदगी जिया करदे न। पर जिसलै पत्नीटाप पुज्जो ते खासकर मशहूर न रामनगरा दे एह् गोलगप्पे, इं'दा सोआद बी तुआढ़े तगर पजाने आं। ठंडक ते गोलगप्पे च बी होंदी, क्योंकि एह् ते जलजीरा ऐ। ठंड ते इस ठंडे इलाके च आइयै ठंडे गोलगप्पे खाइयै ओह्दा सोआद बी तुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। बाग बुहारा सदा नेईं ओ रैह्नी, हुसन जवानी सदा नेईं ऐ सोबत यारा। गम न दुखाए, गम तू पिए ते गम दी करो गुजकारी। गम बंदे नू जो कर पींदा, जो लकड़ी बिच हारे। रल मिल कसियां शोर मचाया ते रुढ़ गई रेत नुमानी। सुक्कियां दरख्तां खरियां निं होना ते खरियां ने सुक्क जाना। मोया बे बंदेआ जिंदेआ निं होना, जिंदेआ ने मर जाना। पुच्छो बेहाल यतीमा कोलूं ते पेश जिना दे बुआइयां। कु'न उनां दा दर्द करै सी, मरन जिना दियां मावां। पत्नीटाप दे बिच अस दिक्खा करने आं, साढ़े कुछ गोजरी कलाकार लब्भे न, जेह्ड़े अपनी संस्कृति गी संजोई बैठे दे न। अज्ज इं'दी जेह्ड़ी एह् भाख टाइप च जेह्ड़ा गीत सुनेआ, गोजरी गीत, आखदे पे जींदेआं ने, मोएआं ने कदें जींदे निं होना, पर जींदेआं ने मर जाना। सच्चाई दी गल्ल करा करदे न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते इं'दे कोला जानने आं भई अपनी संस्कृति बास्तै एह् किन्ना प्रयास करदे न जीवत रक्खने बास्तै। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ मोहम्मद यूसुफ ऐ। मोहम्मद यूसुफ जी, अपनी भाशा, हां जी, आखदे मातृभाशा भुल्लनी चाहिदी? नेईं, नेईं, नेईं भुल्लनी चाहिदी डोगरी भाशा अपनी। पर अज्ज अस दिक्खा करने मते सारे लोक जेह्ड़े न, हां जी, ओह् भाशा भुलदे जा करदे न। हां, बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। पर तुस अपनी गोजरी भाशा च गा दे हे, किन्ना अपने मन गी सुकून मिलदा जिसलै अपनी बिल्कुल, बिल्कुल, बड़ा स्हेई सुकून मिलदा कि अपनी भाशा अच्छी लगदी अपनी। हां, हर बंदे गी अपनी भाशा अच्छी लगदी। ते इक गल्ल होर थुआढ़े कोला खास करियै, इक करलाह जां पत्नीटाप एरिया, हां, इत्थै हर धर्म, हर जाति दे लोक औंदे न। बिल्कुल, बिल्कुल। साढ़े प्रदेश दे बिच कुछ तत्व ऐसे होंदे न जेह्ड़े सानूं धर्म दे उप्पर लड़ांदे न। हां जी। क्या ऐसी चीज साढ़े इस जम्मू सूबे च जां इस इलाके च कदें लभदी? नेईं, बिल्कुल साढ़े जम्मू सूबे च निं लभदी। पूरे जम्मू गी लेइयै, रजौरी पुंछ लेइयै, डोडा किसे चली जाओ, एह् कदें लभदी निं कदें कि आपूं च लड़ाना शड़ाने आह्ली गल्लां, एह् कुछ ऐसे है गै निं, एह् गल्ल है निं। साढ़े ते हर भाई धर्म दी दुनिया इत्थै आंदी, कि सरदार होई गे, जि'यां कोई बी रिलीजन दा कोई बी मतलब रखदे न, ओह् हर कौम दे बंदे इत्थै आंदे न। बिल्कुल। पर असें इत्थै कोई मोहम्मद असलम। मोहम्मद असलम जी, जी जनाब। सच्ची गल्ल सना करदे हे जेह्ड़े तुस अपने, बिल्कुल, गोजरी गीतड़ू गा करदे हे। बिल्कुल जनाब। इक गल्ल अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई जि'यां अज्ज एह् पर्यटक स्थल ऐ। बिल्कुल जनाब। पैह्ले इत्थै गर्मियें दिनें बड़ी ठंड होंदी ही, पर अज्ज केह्ड़ा प्रकोप आई गेदा, जेह्दी बजह कन्नै मौसम च अज्ज इत्थै बी अजें गरमाश ऐ? बिल्कुल जनाब। एह् रुक्ख बूह्टे कटोने दी बजह कन्नै? बिल्कुल, बिल्कुल जनाब। दरख्त होन ते जनाब हर चीज ऐ, बूह्टें बगैर किश बी नेईं जनाब। हून तुस जाओ ना, जम्मू जाओ, छोड़ो, बहुत गर्मी तपश इसलै। इधर बहुत मज़ेदार, ये इत्थै इस वक्त तो है ही नहीं, मतलब गर्मी गर्मी बहुत। गर्मी गर्मी ऐ। दोस्तो, एह् गल्ल सच्च गला करदे न कि अज्ज तो 5-10 साल पैह्ले अगर दिक्खेआ जंदा, पत्नीटाप औना, ओह् फुहारां उठदियां हां, फुहारां जिसलै कोले लंघियै जंदियां हां, लोकें दे बाल तकर गिल्ले होई जंदे हे, ओह् ठंडक मिलदी ही, ओह् एहसास मिलदा हा। अज्ज बेशक्क पर्यटक बधी गे न, पर इत्थूं दे दरख्त कटोने कन्नै विकास ते होआ करदा, एह् गल्ल सच्ची ऐ, पर मतियां गड्डियां, मती जेह्ड़ी एह् बिल्डिंगां बनने कन्नै जां मते टूरिस्ट औने कन्नै ओह् ठंडक जेह्ड़ी ऐ, ओह्दे च कमी आवा करदी ऐ। एह् संस्कृति दा हिस्सा। दोस्तो, इ'यै लेह् होर पर्यटक स्थल जेह्ड़े साढ़े नज़दीक न, जि'यां सुद्ध महादेव दा इलाका ऐ, अगर उद्धर आह्ली साइड बी रुख कीता जा ते एह् इलाका बी बचदा ते दूए इलाके दी बी थोह्ड़ा हारी अस दिक्खने आं, ते ओह्दी बी पहचान लोकें तगर पुजदी ऐ। एह् पत्नीटाप दा इलाका, जित्थूं दी संस्कृति, इतिहास थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं। हून होर टोह् लैने आं, होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। दोस्तो, किश पर्यटक होर बी इत्थै बैठे दे न, जेह्ड़े खास करियै दूर दराज दे इलाके दा आए दे न। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? कोमल। कोमल जी, अपना इलाका, ओह् 45 डिग्री दा टार्चर, उप्परा सस्सू दे ताने, ते अज्ज इत्थै आइयै पति देव कन्नै ठंडक आह्ला इलाका, कि'यां मसूस करा करदे? कोई तनाव मुक्त होए? हां जी। किन्ना मजा आवा करदा? बड़ा अच्छा लग्गा इद्धर दा। इद्धर दा वातावरण ठीक ऐ। वातावरण ठीक ऐ, ना कुसै दी रोक ते ना कोई टोक, ते कन्नै हवा ठंडी। हां। इक गल्ल ते है ना। इक चीज अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई, अज्ज जेह्ड़ी पीढ़ी ऐ, हां जी। सैर सपाटे च बड़ी खुश रौंह्दी, घरा दे कम्मै कोला थोह्ड़ा दूर नठदी ऐ। नहीं, नहीं, ऐसा नहीं है। फ्री टाइम होए फिर ही आना होंदा। फ्री टाइम होए फिर गै औना। हां जी। इत्थै केह् अच्छी चीज जेह्ड़ी तुहानू अच्छी लग्गी इत्थै आइयै? इद्धर दा इ'यो कि वातावरण ठीक ऐ इद्धर दा, ठंडा इलाका ऐ। ठंडा इलाका। उद्धर गर्मी कोलू इद्धर थोह्ड़ा फर्क ऐ। इत्थै इक होर तीर्थ स्थान बी ऐ। हां जी। केह्ड़ा? नाग देवते दा मंदर। हां, हां जी। उत्थै बी गे, कोई मत्था टेकेआ? नेईं, नेईं, हाली ते नेईं गे। अजें सैर सपाटा गै होआ दा। पर आखदे भई इत्थै औना होऐ ते मत्था टेके दे बगैर नेईं जाना चाहिदा, उत्थै मन्नत पूरी होंदी ऐ। क्या जाना तुसें उत्थै? जी, जाना। बिल्कुल दोस्तो, पर्यटक जिन्ने बी औंदे न, उं'दा प्रयास होंदा भई मौज मस्ती ते करी लैओ, जंदे बाकी करलाह बाबे कोला आशीर्वाद लेइयै घर जाओ ते घर दी सुख समृद्धि दा वरदान मिलदा ऐ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जो आया रविवार मैनू प्यारिए, ओ बड़ी शैल मेरी कीती यार तेरे सो। पर दोस्त दी यार मैनू प्यारी ऐ। पर दोस्त दी यार मैनू प्यारी ऐ। बड़ी शैल मेरी कत्थी यार तेरा सो। दोस्तो, साढ़े कन्नै अज्ज चनैनी आह्ले बालकृष्ण माथुर होर न। बड़े अच्छे कलाकार न, गांदे बी हैन। तो इं'दे हत्था च मती सारियां कलां न। उं'दी कला च इक कला जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी गीत लिखना ते गाना। माथुर जी, थुआढ़ा स्वागत सभनें थमां पैह्ले। अज्ज पत्नीटाप दे बिच थुआढ़े कन्नै मलाटी होआ करदी ऐ। किन्ना अच्छा वातावरण ऐ। एह् नेह् वातावरण च बेहियै कि दमाकै च केह् सोच औंदी ऐ, केह् लिखदे ओ, केह् गांदे ओ तुस, ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ। सर, एह् पत्नीटाप दे प्हाड़ जेह्ड़े न, देआर जेह्ड़े न, हर बूह्टे थल्ले इक गीत ऐ, हर पासै इक गज़ल ऐ। फ्ही बी जेह्ड़ा थोह्ड़ा मता इसलै कुछ मन च आंदा ऐ, एह् कोई बड़ी देर दी गल्ल ऐ। इत्थै इक बारी कोई टूर आया हा, उस बेल्लै मेरी उम्र कोई 30-31 साल ही, असल मेरी उम्र 70 साल ऐ। में इस होटल च मैनेजर हा। जी। ते इक टूर आया हा ते इक बड़ी कोई नौजवान जेही कुड़ी आई ते गेई उठी, ते में ओह्दे पर इक गाना लिखे दा, समझी लैओ कि अज्ज कोई 45 साल पैह्लें दा। ओह् गाना उस जेह्ड़ी तुसें दिक्खी, शायद उस तगर पुज्जेआ, तुस गाइयै सनाओ। गाना डोगरी च ऐ। जी। चन्न तारे न मेरे साकी गोरी, तू दिल माड़ा लुट्टी लिया चोरी चोरी। चन्न तारे न मेरे साकी गोरी, तू दिल माड़ा लुट्टी लिया चोरी चोरी। चन्न तारे। दिक्खी रूप तेरा मन डुल्ली गया, दिल नमाना धड़कना भुल्ली गया। दिक्खी रूप तेरा मन डुल्ली गया, दिल नमाना धड़कना भुल्ली गया। चाल तेरी, ओ चाल तेरी मोरें शा सनाकी गोरी, तू दिल माड़ा लुट्टी लिया चोरी चोरी। चन्न तारे। वाह, बहुत खूब। तेरे रूपे दे लश्कारें चन्न शर्मा, तेरे केस जे उडरन तां चलदी हवा। तेरे रूपे दे लश्कारें चन्न शर्मा, तेरे केस जे उडरन तां चलदी हवा। अपने रूपे दी रखेआं तू राखी गोरी, तू दिल माड़ा लुट्टी लिया चोरी चोरी। चन्न तारे। बहुत खूब, बहुत खूब, बड़ा सोह्ना और बड़े सुरीली ते सनक्खड़ी आवाज़ दे बिच माथुर साहब तुसें गाया ऐ। ते दोस्तो, मेरे ख्याल च मज़ा तुसें बी आया। एह् प्हाड़ें दी खूबसूरती ऐ। प्हाड़ें बिच जिन्ने बी माह्नू हैन, कोई ना कोई कला उं'दे अंदर छुप्पी दी ऐ। ते साढ़ा प्रयास होंदा कि छुप्पे दे टैलेंट गी थुआढ़े तगर पजाना। एह् जेह्ड़ी आबो हवा, एह्दी आबो हवा दे बिच बी संगीत ऐ। जेह्ड़ी देआरें गी कट्टियै हवा निकलदी ऐ, ओह्दी कूक बी इक संगीतमय गै होंदी ऐ। दोस्तो, इत्थूं दी संस्कृति, सभ्यता ते थुआढ़े कन्नै अस सांझा करा करने आं, पर समें हत्थें मजबूर अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक अस इत्थै गै संपन्न करने दी थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन सुनील ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां। खुंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ।